ঋদ্ধি সিদ্ধি নম পূর্ণ দেবতায় নম শিবাদি পঞ্চ দেবতায় নম ওম শান্তায় কারণে হেতবে নিবেদানি চক্মানং সংগতি পরমেশ্বর ওম নমঃ শিবায় রক্ষা কালী মাতৃকাম শ্যামা দেবী সর্বনীদম মনসা দেবী বাস্তুপুরুষম বকুলনন্দনম গোপালম রাধা মাধব লক্ষ্মীনারায়ণ শ্রীগুরু সহিতম সহস্রে সন্মুখে মহামায়া মহাদেবী সর্বমঙ্গল মঙ্গলে শিবে সর্বার্থ সাধিকে শরণ্যে ত্র্যম্বকে গৌরী নারায়ণী নমস্তে জয় मंडलाकरं व्याप्तं जन चराचरं तत्पदं दर्शितं तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमो नमो ब्रह्मणो देवाय गोब्राह्मणो गीताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय जय जगन्नाथ श्री विष्णु नारायण देवताय नमोस्तुते विश्वरूपस्य अध्यासि पद्मे पद्मालय शुभे सर्वत्र ऐमं देवी महालक्ष्मी नमोस्तुते नमो हे कृष्ण करुणासिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपीकान्त राधाकान्त नमोस्तुते राधा माधवे नमः गीता भागवते नमः गंगा गीता सावित्री सीता सत्ता पतिव्रता ब्रह्मावती ब्रह्मविद्या त्रिसंध्या मुक्तिगिरी अर्जुनी अर्जवत्ता चिदानंदा भवग्नि अंतिनाशिनी वेदत्री ज्ञानमंदिरी जय गीता जय गीता जय गीता गोकुल नंदन गोपालाय नमः वास्तुदेवताय नमः पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण ईशानग्नि वायु नैदिक उत्तर अधो दश दिक वंदना करते सन्मुखे महामाया महादेवी सर्वभूते महाकालिका पुष्पे महापुष्पे सुपुष्पे पुष्प संभवे विनियोग सत्यन ओम गंगे जैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु वीडियो হচ্ছে জগৎ সন্নিধি গুরু स्वाहा नमो स्वस्तिन पुण्यहम एषो चंद्र बंद पुष्प सर्वमीदम श्रीं कालिका देवी नमो हे देवी निरपिष्ट ऋषि सुतलं छंद पूर्वर देवता आसन उपवेशन उपवेशन इह गच्छतु इह तिष्ठतु सन्निधि मम पुरा पूजा ग्रहणं करिष्ये चतुर्वेदे वर्णितं सर्वविधं महाकालिका देवी सत्यतेता दापरकली पूजिता देवी महामाया महाशक्ति महायोगी सिद्धदायिनी महामाया देवी हे मातृदेवी तुम्हार भक्त हिसाबे आमी যৎকিঞ্চিত আয়োজনের সামর্থ্যে তোমার পূজার আয়োজন করেছি কৃতার্থ হয়ে এই পূজা গ্রহণ করো এবং এই গৃহে সর্বমঙ্গল প্রদান করো সর্ব আয়ু যশ সমৃদ্ধি প্রদান করো হে দেবী আমার চলার পথে কর্মে যদি কোনো ভুল হয়ে থাকে তুমি নিজ পুত্র গুণে ক্ষমা করে আমার এই পূজা আমার এই দান আমার এই কর্ম আমার এই ভক্তি গ্রহণ করে আমাকে আশীর্বাদ প্রদান করো নমো सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते।